Then Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar, Allahu Akbar. Ashhadu an la ilaha illallah. أشهد أن لا إله إلا الله أشهد أن محمد رسول الله أشهد أن محمد رسول الله حي على الصلاة حي على الصلاة حي على الفلاح حي على الفلاح الله أكبر Allahu Akbar La ilaha illallah Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh. أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم وللضالين في بيوت أذن الله أن يرفع ويذكر فيها ويذكر في اسمه يسبح له فيها بالغدو والآصال رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار
ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله والله يرزق من يشاء بغير حساب. ان آیات کا ترجمہ ہے ہنن آیتن جو ترجمہ ہے ان کے متعلق اللہ نے اذن گھرن میں جن جے بارے میں اللہ اذن دنو ہے تا انہن کے بلند کیو ونجے انہن میں ان جے نالے جو ذکر کیو ونجے انہن میں صبح شام ان جی تسبیح کن تھا اڑا عظیم مرد جن کے نہ کو واپار نہ کو وکرو خریداری اللہ جے ذکر کھاں یا نماز جے قیام کھاں یا زکات جی ادائیگی کھاں غافل کرے تھو ہو ان ڈیہ کھاں ڈرجن تھا جے میں دلیوں خوف وچاں ابتیوں سبتیوں تھی رہی ہوندیوں اکھیوں بے تجی اللہ انہن جے بہترین عملن جے مطابق انہن کے جزا دے جکو ہو کندا رہیا ہن پانچے فضل سا انہن کے انیا بے دے اللہ جن کے چاہیں دو آہے بغیر حساب جے رزق دین دو آہے. اج اللہ تعالی جماعت احمدیہ نیوزی لینڈ کے باقاعدہ پانچی مسجد ٹھائن جی توفیق عطا فرمائی ہے. اللہ تعالی جماعت جے لائے یہ مسجد ہر لحاظ کا مبارک فرمائے. نیوزی لینڈ جی جماعت ننڈڑی جماعت ہے, کل ننڈا وڈا ملائے 400 مانو آہن, پر مسجد اللہ تعالی جے فضل سان تمام سٹھی خوبصورت ٹھائی اتن. جماعت جے موجودہ انگ کا ودیک جی گنجائش ان میں ہے. اللہ کرے تہ یہ جلد پانچ گنجائش کا بے باہر نکرن شروع تھی ونے. केतरनि ई कम करण वारनि ॾींहुं राति वॾी महिनत सां कमु कयो. मूंखे ॿुधायो वियो आहे त केतिरो कमु किन जमायत जे माण्हुनि बिना इन ॻाल्हि जी परवाह कए त ॾींहं या राति वॾे शौक़ ऐं वॾे जज़्बे सां हिते ख़िदमत कई अथनि. ऐं अहिड़ी तरह जहिड़ो की असांजी रिवायत आहे पाण कम करे खर्चनि जी बचत बि कई अथनि. हिन मस्जिद ते कुल मस्जिद हाल ऐं ॿियूं शयूं मिलाए ही 3.5 million जे वेझो ख़र्च थियो आहे, जंहिं में 1.5 million मस्जिद ते ख़र्च थियो ऐं बाक़ी किचन ऐं ॿी रेनोवेशन ते. जमायत जो अंग थोरो हुअण जे करे फौरी तौर ते एॾी वॾी रक़म जमायत गॾु न करे सघी या वाइदा जेके हुआ उहे पूरा न थी सघिया, तंहिं करे कर्ज़ बि वठणो पियो. पर हीउ कर्ज़ मूंखे उमेद आहे त इनशा अल्ला ताला जमायत जा माण्हू जल्द लाहे छॾींदा, छो त जमायत खे हिते क़ाइमु थिए हिन साल 25 साल थी विया आहिनि. तंहिं करे जमायत जी शदीद ख़्वाहिश हुई ऐं मां सम्झां थो हीअ ख़्वाहिश हूंदी यकीन, त बावजूद जमायत जो अंग घटि हुअण जे हिकड़ो मस्जिद जो तोहफ़ो घटि में घटि ज़रूर अल्ला ताला जे हज़ूर पेश कयो वञे. अल्लाह ताला जे घर जी तामीर जी सूरत में हीउ तोहफ़ो पेश कयो वञे. सो ही यादि रखो त जंहिं जज़्बे हेठि तव्हां हीउ तोहफ़ो अल्लाह ताला जे हज़ूर पेश कयो आहे, हीउ कर्ज़ जो तोहफ़ो न हुअण घुर्जे, बल्कि जल्द खां जल्द कर्ज़ लाहिण जी तरफ़ तवजो हुअण घुर्जे ऐं इन जी अदायगी जी कोशिश हुअण घुर्जे, त जीअं पंहिंजी ख़ालिस क़ुर्बानी अल्लाह ताला जे हज़ूर पेश करण वारा तव्हां बणजो.
जमायत ही कर्ज़ इन तवको ऐं तव्हां जमायत जे माण्हुनि ते हुस्न ज़न कंदे वरितो आहे त दोस्त पंहिंजनि कुर्बानीनि सां हिन मस्जिद जी तामीर कंदा। तोड़े उहे देर सां कुर्बानीूं अदा थियनि त जीअं अल्लाह ताला जी रज़ा हासिल करण वारा बणजनि। पाण सगोरन सलाहु वसलम फरमायो आहे त जंहिं हिन दुनिया में ख़ुदा ताला जो घर ठाहियो अल्लाह ताला जन्नत में उन जे लाइ घर ठाहे छॾींदो। सो केरु आहे जेको अल्लाह ताला जी जन्नत जो हुसूल न चाहींदो हुजे, पंहिंजे लाइ जन्नत में घर न चाहींदो हुजे। यकीन को अहमदी बि कॾहिं बि हीउ सोचे नथो सघे त हू अल्लाह ताला जी रज़ा हासिल करण वारो न बणिजे। हू जन्नत में ख़ुदा ताला जे तरफ़ां इनाम जे तौर ते ॾिनल घर जी ख़्वाहिश न रखंदो हुजे। जमायत अहमदिया जी हीअ ख़ूबसूरती दुनिया में हर हंधि नज़र अचे थी त हू माली क़ुर्बानीअ में वधी सदी हिसो वठण वारा आहिनि। जेको सबाण हिन ज़माने में हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम माली क़ुर्बानीनि जो पंहिंजे असाबनि में विधो हुयो त जीअं इस्लाम जे पैगाम खे दुनिया जी कुंड कुड़छ में पहुचाए सघिजे ऐं जंहिंखे ॾिसी हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम फरमायो हुयो त तमाम घणो इख़लास आहे, बे इंतिहा इख़लास ऐं मोहबत खे ॾिसी हैरानी थिए थी। हीअ हालत दुनिया में हिन वक़्तु हिन ज़माने में अॼु बि 100 सालनि खां पोइ बि जमायत जे माण्हुनि जी आहे। क़त नज़र इन जे त केरु कहिड़े मुल्क़ सां तालुक़ रखे थो। वफ़ा ऐं इख़लास में सभई अहमदी वधियल आहिनि। न्यूज़ीलैंड में त हिन वक़्तु जेको जमायत जो अंग आहे उन में 60% खां मथे फिजी मां आयल हिते माण्हू आहिनि ऐं तक़रीबन 23% पाकिस्तानी मुहाजिर आहिनि ऐं बाक़ी ॿियूं क़ौमूं आहिनि। तोड़े हीअ नंढड़ी जमायत आहे पर अलॻि अलॻि क़ौमुनि जा माण्हू आहिनि, पर इख़लास ऐं वफ़ा में हर हिकु हिकु ॿिए खां अॻिते वधण जी कोशिश करे थो। पर हीउ यादि रखणु घुर्जे त सिर्फ़ ज़ाहिरी इख़लास ऐं वक़्ती तौर ते तोड़े उहा वक़्त जी क़ुर्बानी हुजे या माल जी क़ुर्बानी हुजे हिकड़े सचे मोमिन जे लाइ काफ़ी नाहे, बल्क मुस्तक़िल मिज़ाजी सां नेकिन ते हलणु, तकवा ते हलणु ऐं पंहिंजी पैदाइश जे मक़सद खे हमेशह यादि रखणु ही हिकड़े सचे मोमिन जो शान आहे ऐं शान हुअणु घुर्जे। पैदाइश जे मक़सद जे बारे में ख़ुदा ताला जेका असांखे तवजो ॾियारी आहे उनखे साम्हूं रखण जी ज़रूरत आहे। इन बारे में हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम फ़रमाइनि था, असांखे यादगिरी कराईंदे फ़रमाइनि था त जेतोणीक मुख़्तलिफ़ तबियतुनि जा इंसान पंहिंजी घटि सम्झी या घटि हिमथी सां यानी जेकॾहिं एॾी समुझ बुझ न हुजे या हिमत घटि हुजे इन जे करे मुख़्तलिफ़ क़िस्म जा मक़सद पंहिंजी ज़िंदगी जे लाइ क़रार ॾींदा आहिनि ऐं सिर्फ़ दुनिया जे मक़सदनि ऐं ख़्वाहिशुनि ताईं हली अॻिते भेजी वेंदा आहिनि।
مگر اوہ مقصد جکو خدا تعالی پانجے پاک کلام میں بیان فرمائے تو ہی ہے وما خلقت الجن والانس الا ليعبدون یعنی موں جنن انسانن کے ان لائے پیدا کیو ہے تہو مکھے سنانن مجھے پوجا کن سو فرمائن تھا تو ہن آیت جی روح ہاں اصل مقصد انسان جی زندگی جو خدا تعالی جی پوجا خدا تعالی جی معرفت خدا تعالی جے لائے تھی ونجنا ہے سو ہی اساں کے یاد رکھن گرجے تو حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام جی جماعت میں اچھی وقتی جوش جذبے ہیٹ کچھ قربانیوں کرے وٹھن اساں جو مقصد نہ ہے بلک اساں جو مقصد مستقل مزاجی سان خدا تعالی جی عبادت کرنا ہے عبادت جا معیار اوڑی محل حاصل تھیندا ہن جڑے خدا تعالی جی معرفت حاصل تھے ہی علم ہوجے تا خدا تعالی سبنی طاقتن جو مالک ہے مجھے ہر قول فعل کے ڈسے پیو تھو نہ صرف ظاہری طور تے ڈسے پیو تھو بلک مجھے دل جی گہرائی تائی ان جی نظر ہے مجھے نیتن جو بھی ان کے علم ہے جے کہ اجا ظاہر نہ ہن تھوں جدیں یہ حالت ہوجے تا پوئے اسی چئی سکوں تھا تا ہکڑو انسان کوشش کندو آ تا ہو خدا تعالی جلائے تھی ونجے یعنی کو عمل صرف دنیا جی خواہشن کے پورو کرن جلائے نہ ہوجے بلک ہر کوشش ہر نیکی خدا تعالی جی رضا کے حاصل کرن جلائے ہوجے اساں جوں عبادتوں صرف اوڑی مال نہ ہوجن جدیں اساں کے خدا تعالی جی مدد جی ضرورت آ جدیں اسیں کہیں دکھیائی میں پیجی ویا ہوں جدیں اساں جو دنیا جی ضرورتوں پوریوں نتھیوں پیوں تھن بلک اساں جو عبادتوں سکھ کشادگی میں بھی ہوجن ہی نہ تھے تا دنیا جا معاملہ دنیا جا بکھیڑا دنیا جا کاروبار اساں کے خدا تعالی جی عبادت کھاں پرے کرے چھڈن یہ مسجد صرف ہکڑی عمارت نہ رہے ان مسجد جی وسعت خوبصورتی صرف ایہی یاد نہ جرائے تا اسیں ہترو ٹائم مسجد جی تعمیر جے لائے صرف کرے چھڈیا ہترا وکارے عمل اسیں کیا ہترا پیسہ اسیں بچایا سیں اساں ہترا کلاک وکارے عمل کیو سیں اسیں ہترو چندو ان جی تعمیر جے لائے ڈنوا بلک ہی عمارت ہی یاد کرائن واری ہوجے تا ہن دنیا میں مسجد جی تعمیر کرن اگلی زندگی میں خدا تعالی جے ان انعام جو وارث بنائیندی جے میں خدا تعالی جنت میں گھر ٹھائے ڈیندو ہی گھر بھی اوڑی محل ٹھاندو جدیں ان گھر جی تعمیر کھا پوئے ان جو حق ادا تھی رہو ہوندو مسجد جو حق ادا تھیندو اللہ تعالی جے ہن ارشاد تے عمل کرن سان جن جو ہکڑے ہند قرآن شریف میں اللہ تعالی انہن آیتن میں ذکر فرمایا ہے جن جی مو تلاوت کی ہے اللہ تعالی فرمائے تو تا لا تلہیہم تجارتم ولا بیع تا اللہ تعالی جا سچا مومن اوہے آہن جن کے انہن جا واپار وکرو خریداری غافل نہ کندا کیڑی شے کا غافل نہ کندا فرمائے تو ان ذکر اللہ اللہ تعالی جے ذکر کا نمازن کے قائم کرن کا زکات ادا کرن کا سو اساں احمدین اوہو سچو مومن بنجنو ہے جے کہ ہنن خصوصیتن جا حامل ہوجن ہتے نماز سینٹر تا پہریاں بھی ہوئے پر سینٹر باقاعدہ مسجد میں ہکڑو ظاہری فرق بھی آئے سینٹر ہکڑو ہال آ مسجد میں گنبد بھی ہوندو آ منارو بھی ہوندو آ مسجد جے نالے سائیں
इन जो हिकड़ो अलॻि तक़दुस वधंदो आहे। जॾहिं मूं तव्हां खे चयो हुयो त बाक़ायदा हिते मस्जिद ठाहियो पहिरें दौरे में, त हिकड़ो त हीउ मक़सदु हुयो त मस्जिद जो मुनारो ऐं गुंबज तव्हां खे यादि ॾियाराईंदो रहे त असां माल ऐं वक़्त खे क़ुर्बान करण खां पोइ जेका मस्जिद ठाही आहे इन जो हक़ बि असां अदा करणो आहे, ऐं ॿियो ही त मस्जिद जो मुनारो ऐं गुंबद चौधारीअ जे माहौल जे लाइ बि तवजो जोॻो हूंदो आहे, ऐं इन सां तबलीग जा रस्ता बि खुलंदा, माण्हुनि जी इन पासे तवजो पैदा थींदी ऐं इस्लाम जी सही तस्वीर ॾिसण जी तलाश में माण्हू हिते ईंदा या हूअं ई तजसुस में ईंदा त हीउ माण्हू कहिड़ा आहिनि, कहिड़ा मुस्लमान आहिनि। अञा ताईं मूं इहो ई ॾिठो आहे त अल्लाह ताला जे फज़ल सां मस्जिद जी तामीर सां गॾु ई जमायत अहमदिया मुस्लिमा जो तारुफ़ केतिरा ई भेरा वधी वञे थो, ऐं इन तारुफ़ जे करे पोए इन मस्जिद जो हक़ अदा करण जी तरफ़ तवजो बि पैदा थींदी आहे। जेके हिते रहण वारा माण्हू आहिनि उहे इन मस्जिद जो हक़ अदा करण वारा हूंदा आहिनि, जमात जे माण्हुनि जी इन तरफ़ तवजो पैदा थींदी आहे ऐं थियणु घुर्जे त असां ही हक़ अदा करणो आहे। मस्जिद जो हक़ कहिड़ो आहे? सभिनी खां पहिरियों हक़ त इहो ई आहे त तव्हां जा वापार, तव्हां जा कारोबार, तव्हां जूं मसरूफ़ियतूं तव्हां खे अल्लाह ताला जे ज़िक्र खां परे करण वारियूं न हुजनि, भलक निमाज़ुनि ऐं ज़िक्र जी तरफ़ ही वापार बि तव्हां खे तवजो ॾियारण वारा हुजनि। जॾहिं हय्याल सलाह जो आवाज़ अचे त ऐं इंसानो निमाज़ ॾांहुं अचो त कारोबारनि खे विसारे छॾियो, सभई वापार विसारे छॾियो ऐं मस्जिद ॾांहुं ड्रोड़ो। हाणे ही बि को हिन ज़माने में चई सघे थो त असांजा त मुफ़ासिला घणा आहिनि, अज़ान बि अंदर थींदी आहे, आवाज़ त न आहे ईंदो, ऐं जंहिं आवाज़ में अॼु अज़ान ॾिनी वई आहे हीउ त एॾो हल्को आवाज़ हुयो जो हाल में बि मस पियो अचे, त इन जे लाइ पोइ छा कयो वञे? त इन जे लाइ तव्हां खे हूअं ई अहसास रहणु घुर्जे त असीं मस्जिद ठाही आहे इन लाइ जो अल्लाह ताला जी इबादत जो हक़ अदा कयूं, पंहिंजी पैदाइश जे मक़सद खे सुञाणूं। ॿियो मूं पहिरियां बि केतिरा ई भेरा चयो आहे त अॼुकल्ह हर को मोबाइल फोन खीसे में विझूं वते थो, त पोइ इन जो बहितरीन इस्तेमालु कयो त निमाज़ुनि जे वक़्तनि में अज़ान जा अज़ान जे आवाज़ में ई अलार्म वॼी वञनि, ऐं जेके वेझा आहिनि उहे मस्जिद में हलिया अचनि, ऐं जेके परे आहिनि उहे पंहिंजूं निमाज़ूं पढ़ण जी तरफ़ तवजो कनि। पंहिंजे कमनि जी जॻह ते जॾहिं तव्हां निमाज़ुनि जो ख़्यालु रखंदे निमाज़ पढ़ी रहिया हूंदो त चौधारी माण्हुनि खे बि तवजो पैदा थींदी त तव्हां केरु आहियो, पोइ मस्जिद जी इमारत जो तारुफ़ ज़रियो बणजी वेंदो। तव्हां पंहिंजे दोस्तनि खे मस्जिद में अचण जी दावत ॾींदो ऐं अहिड़े तरह अल्लाह ताला जो ज़िक्र बि थी रहियो हूंदो ऐं अल्लाह ताला जो पैगाम गैरनि खे पहुचाइण जो सिलसिलो बि साण ई शुरू थी वेंदो, ऐं अहिड़ी तरह पोइ नेकियुनि जो सिलसिलो अल्लाह ताला जो कुर्ब ॼाराइण वारो बि बनाईंदो। पाण सगोरन सलाहु वसलम ही इनकलाब बि पंहिंजे असाबनि में पैदा कयो हुयो, ऐं ही मिसाल अल्लाह ताला हिननि आयतुनि में उन्हनि माण्हुनि जो ई ॾे पियो थो जेके संदन असाब हुआ।
त हे करोड़नि जो कारोबार बि कंदा हुआ पर अल्लाह ताला जे ज़िक्र सां दिलियूं भरल रहंदियूं हुयनि, नमाज़ुनि जी अदायगी जी तरफ़ तवजो रहंदियूं हुयनि, माली कुर्बानीनि जी तरफ़ तवजो रहंदियूं हुयनि, ऐं इहो ई इनकलाब पैदा करण जे लाइ हिन ज़माने में अल्लाह ताला पाण सगोरन सलाहु वसलम जे सचे ग़ुलाम खे मोकिलियो आहे त पंहिंजे तालुक़ खे अल्लाह ताला सां मज़बूत कयो, पंहिंजनि निमाज़ुनि जी हिफ़ाज़त कयो, पंहिंजे मालनि जे तज़किए जे लाइ उन खे पाक करण जे लाइ माली कुर्बानीूं ॾियो। मां अक्सर चवंदो रहंदो आहियां ऐं जमायत जी तारीख़ बि असांखे इहो ई ॿुधाए थी, जमायत जे माण्हुनि जो रवैयो बि असांखे इहो ई ॿुधाए थो त माली कुर्बानीनि में त जमायत अल्ला ताला जे फज़ल सां वधियल आहे, वधी रही आहे ऐं इन तरफ़ तवजो बि रहंदी आहे, पर निमाज़ुनि जे क़याम जी तरफ़ तवजो जी ॾाढी ज़रूरत आहे, इबादतुनि जा मयार हासिल करण जी अञा ॾाढी ज़रूरत आहे। सो इन तरफ़ बि तवजो ॾियणु घुर्जे, मस्जिद खे आबाद कयो, निमाज़ जो क़याम ओड़ी महिल ई सही रंग में थींदो आहे जॾहिं बाजमायत निमाज़ूं पढ़ियूं वञनि, ऐं मस्जिद जी तामीर जो इहो ई मक़सदु आहे त इते बाजमायत निमाज़ थिए। अल्लाह ताला फ़रमाए थो त सचे मोमिन खे हिन दुनिया खां वधीक आख़िरत जो फ़िक्र हूंदो वधीक आहे। जॾहिं इंसान कुराड़प जी उमिरि में पहुचंदो आहे त ॾाढो फ़िक्र हूंदो आहे, रोअंदो आहे, दुआ घुरंदो आहे, ऐं दुआ जे लाइ चवंदा बि आहिनि त दुआ कयो अंजाम बख़ैर थिए। अल्लाह ताला फ़रमाए थो त सचनि मोमिननि जी हीअ हालत उमिरि जे आख़िरी हिसे में वञी नाहे थींदी, बल्कि अल्लाह ताला जी तरफ़ उन्हनि जी तवजो इबादत जी तरफ़ तवजो, पंहिंजनि दिलनि खे पाक करण जे लाइ कोशिश हू जवानीअ में ऐं सुख जी हालत में बि कंदा आहिनि। ख़ुदा ताला उन्हनि खे जवानी ऐं सुख में बि यादि रहंदो आहे, सुबुह शाम अल्लाह ताला खे यादि रखंदा आहिनि, इन लाइ जो आख़िरत जो ख़ौफ़ हर वक़्तु उन्हनि जे पेशे नज़र हूंदो आहे, उन्हनि जूं दिलियूं ॾकंदियूं आहिनि। जहिड़ो कि मूं चयो त हीउ नक्शो आहे पाण सगोरन सलाहु वसलम जे असाबनि जो, ऐं हीअ हालत आहे जेका हज़रत मसीह मौद अलातो वसलाम असां में पैदा करण आया आहिनि। पाण अलाम हिकड़े हंधि फ़रमाइनि था त हमेशह दिल ग़म में ॿुॾंदी रहंदी आहे त अल्लाह ताला असांजी जमायत खे बि असाबनि जे इनामनि मां हिसो ॾे। इन्हनि में उहो सिद्क ऐं सफ़ा, उहो इख़लास ऐं इताअत पैदा थिए जेका असाबनि में हुई। हीउ ख़ुदा खां सवाइ ॿियो कंहिं खां डिॼण वारा न हुजनि, मुतकी हुजनि, छो त ख़ुदा जी मोहबत मुतकीअ सां गॾु हूंदी आहे। इन अल्लाह मअल मुत्तकीन। सो जेकॾहिं अल्लाह ताला जा इनाम वठणा आहिनि पंहिंजे घरनि खे उन्हनि घरनि में ॻणाइणो आहे जिन खे अल्लाह ताला जे इज़न सां बुलंद कयो वेंदो आहे, त अल्लाह ताला जे ज़िक्र सां घरनि खे बि भरण जी ज़रूरत आहे, ऐं अल्लाह ताला जो ख़ौफ़ बि हर वक़्तु पंहिंजनि दिलनि में रखण जी ज़रूरत आहे। दुनिया जा समूरा ख़ौफ़, दुनिया जे वापारनि जा ख़ौफ़, ही सभई शयूं अल्लाह जे ख़ौफ़ जे मुक़ाबले में का हैसियत न रखंदड़ हुअण घुर्जनि। हज़रत मसीह मौद अलैहिस्सलातु वस्सलाम बार बार पंहिंजी जमायत खे हीअ नसीहत फरमाई आहे त तकवा पैदा कयो ऐं अल्लाह ताला खे हर शइ ते मुक़दम रखो। पाण फरमाइनि था त दुनिया जे पुठियां हलण सां, ही लफ़्ज़ त मुंहिंजा आहिनि, इन्हनि लफ़्ज़नि में फ़रमायो अथनि,
त दुनिया जे पुठियां हलण सां कुझु वक़्त जे लाइ वक़्ती दुनिया जो फ़ाइदो तव्हांखे शायदि थी वञे, ऐं उन में बि हर वक़्त बेचैनी रहंदी आहे ऐं धड़को लॻो पियो हूंदो आहे त हाणे हीउ न थी वञे, हाणे हू न थी वञे। पर जेकॾहिं अल्लाह ताला जी तलाश में रहंदो, जेकॾहिं उन जा बणजंदो त दीन बि मिलंदो ऐं दुनिया बि ग़ुलाम बणजी वेंदी, ख़ुदा ताला बि मिलंदो ऐं दुनिया बि मिली वेंदी। पाण सगोरन सलाहु वसलम जा साहब जहिड़ो कमु चयो करोड़नि जो कारोबार कंदा हुआ, पर कॾहिं बि पंहिंजनि इबादतुनि खे न विसारियऊं, कॾहिं बि ज़िक्र इलाही खे न विसारियऊं, कॾहिं बि अल्लाह ताला जो ख़ौफ़ उन्हनि खे न विसरियो। सो असीं जेके हिन ज़माने में हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम जी बैत में अची पंहिंजे अंदर पाक तब्दीलियूं पैदा करण जे लाइ इज़हार कयूं था, ही तब्दीलियूं ओड़ी महिल फ़ाइदो ॾियण वारियूं ऐं हमेशह रहण वारियूं हूंदियूं जॾहिं सही रंग में हुजनि। सिर्फ़ असांजे वातनि जूं ॻाल्हियूं न हुजनि, सिर्फ़ ज़ुबानी इक़रार न हुजे। अल्लाह ताला फ़रमाए थो त जेकॾहिं ही पाक तब्दीलियूं हक़ीक़त में तव्हां पैदा करे वठो, तकवा ते हलण वारा बणजी वञो, तव्हां जूं निमाज़ूं बि वक़्त ते हुजनि ऐं ख़ुदा ताला जी रज़ा जे ख़ातिर हुजनि, ऐं तव्हां जा ॿिया अमल बि अल्लाह ताला जी रज़ा खे हासिल करण जे लाइ हुजनि, त अल्लाह ताला वटि जज़ा हासिल करण वारा थींदो, तव्हां खे दुनिया जो रिज़्क़ बि मिलंदो ऐं रुहानी रिज़्क़ बि मिलंदो। अल्लाह ताला ही नाहे चयो त दुनिया जा कम न कयो, बल्कि अल्लाह ताला त फरमाए थो तव्हांखे अल्लाह ताला जी यादि न विसरणु घुर्जे। हीउ न हुजे त तव्हां दुनिया जे कारोबारनि जे करे पंहिंजूं निमाज़ूं बि ज़ाया करे छॾियो ऐं पंहिंजे पैदाइश जे मक़सद खे विसारे छॾियो। हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम हिकड़े हंधि फरमायो आहे त जेकॾहिं ईअं आहे त तव्हां निमाज़ूं विसारे रहिया हुजो, दुनिया में ॿुढा पिया आहियो, त पोइ तव्हां में ऐं गैर में कहिड़ो फ़र्क़ु आहे, कहिड़ो फ़ाइदो आहे इन बैत जो। सो इन फ़र्क़ खे वाज़े करे ॿुधाइण असांजी ज़िमेवारी आहे। जेकॾहिं असीं पंहिंजो पाण खे हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम जी बैत में शामिल सम्झूं था त हीउ वाज़े करणो पवंदो, ऐं हीउ वाज़े ओड़ी महिल थींदो जॾहिं असीं पंहिंजे हर अमल ऐं कौल खे ख़ुदा ताला जी रज़ा जे मुताबिक़ ढालींदासीं। जॾहिं असांजी दिल में अल्लाह ताला जो ख़ौफ़ हूंदो, जॾहिं असांजी नज़र दुनिया खां वधीक आख़िरत जी तरफ़ हूंदी। हज़रत मसीह मौऊद अलैहिस्सलाम इन ॻाल्हि खे खोले हिन तरह पेश फ़रमायो आहे। पाण अलैहिस्सलाम फ़रमाइनि था त यादि रखो, कामिल बाना ख़ुदा ताला जा उहे ई हूंदा आहिनि जंहिं जे बारे में फ़रमाए थो ला तुलहीहिम तिजारतुम वला बैउन अन ज़िक्रिल्लाह। जॾहिं दिल ख़ुदा ताला सां सचो तालुक ऐं इश्क़ पैदा करे वठंदी आहे त उहा उन खां अलॻि थींदी ई नाहे। इन जी हिकड़ी कैफ़ियत हिन तरीक़े सां समुझ अची सघे थी त जीअं कंहिंजो ॿारु बीमार हुजे त तोड़े हू काॾे बि हलियो वञे, कंहिं बि कम में मसरूफ़ हुजे, पर उन जी दिल ऐं ध्यानु उन ॿार में रहंदो। अहिड़ी तरह जेके माण्हू ख़ुदा ताला सां सचो तालुक़ ऐं मोहबत पैदा कंदा आहिनि उहे कंहिं हाल में बि ख़ुदा ताला खे फरामोश न आहिनि कंदा। वरी पाण हिकड़े हंधि फरमाइनि था त दीन ऐं दुनिया हिकु हंधि गॾु नथा थी सघनि। हीउ बिल्कुलु दुरुस्त आहे, पर फरमाइनि था पर हीउ बि यादि रखो त असीं हीउ नथा चऊं त ज़रात वारो ज़रात खे ऐं वापार वारो वापार खे ऐं मुलाज़मत वारो मुलाज़मत खे ऐं सनत ऐं हिरफ़त वारो पंहिंजे कारोबार खे छॾे ॾे ऐं हथ पेर भञी वेही रहे, यानी को कम ई न करे। बल्कि असीं हीउ चऊं था त ला तुलहीहिम तिजारतुम वला बैउन अन ज़िक्रिल्लाह वारो मामिलो हुजे। दस्त बाकार दिल बायार वारी ॻाल्हि हुजे,
یعنی ہتھ کم کر رہا ہوجن دل پانچ خدا تعالی جی طرف توجہ میں رہے اپنے کاروبار تجارت میں اور ذمہ دار فرمائن تھا تو واپاری پانچ واپار کے کاروبار میں ذمہ دار پانچ زراعت کے کمن میں بادشاہ پانچ حکومت کے تخت تے وی مقصد جے کو کہ جو کم آ پانچ پانچ کمن میں خدا تعالیٰ کے نصب العین رکھے ان کی عظمت جبروت کے پیش نظر رکھی کرے ان کے حکمن عوامر نواہی جو لحاظ رکھندے جے کو وڑے کرے اللہ تعالیٰ جا جترا حکم آن جن گالن اللہ تعالیٰ چھو آ ہی کیو ان گالن کے کرن کے پانچ ساموں رکھو جن گالن کا اللہ تعالیٰ چھو آ رک جی ونو انہن گالن کھاں رکجن کے پانچے ساموں رکھو انہن کھاں بچن جی کوشش کرو پوئے جدہیں اللہ تعالیٰ جا حکم پانچے ساموں رکھندو تا ہکڑو لایا عمل ساموں ہوندو پوئے ان جے اندر ہی انسان پوئے کم کندو آہے جے کو ونے کہو ماں مراد ہی آ پوئے تاں جے لائے پوئے بیو کو رستو ہی نہ ہوندو تا انہنی رستن تے ہلو جے کہ اللہ تعالیٰ بدھایا ہن فرمائن تھا تا اللہ کھان ڈرج سب کچھ کر فرمائن تھا تا اسلام کتھے اڑی تعلیم دے تو تہاں کاروبار چھڈے اندھن منڈن وانگے بیکار تھی وی رہو بجائے ان جے جو بین جی خدمت کیو خود بین تے بوجھ بن جو ہی نہ تو اسلام چوے تا کم نہ کیو سجو ڈی ویٹھا ہو جو ذکر الہی بھی ہوجے پر کم پانجا بہرحال کرنا ہن نہ فرمائن تھا نہ بلک سست تھن گناہ ہے بھلا اڑو مانو خدا ان کے دین کی کیڑی خدمت کرے سکندو عیال اطفال یعنی بار بچا جکے خدا تعالی ان کے ذمے لگایا ہن انن کے کتھا کھرائندو سو یاد رکھو تا خدا تعالی جی ہرگز یہ مرضی نہ ہے تا تمہاں دنیا کے بالکل چھڈے دیو بلک ان کی جکا مرضی وہ ہی ہے تا قد افلح من زکاہا تا واپار کیو زراعت کیو ملازمت کیو حرفت کیو کہیں پیشے میں بھی ونو جکو ونے کیو مگر نفس کے خدا تعالی جی نافرمانی کھا روکندا رہو اوہے مانو کامیاب تھیندا ہن جکے پانچے نفس کے پاک رکھندا ہن اڑو تذکیو کیو جو ہی گالیوں تمہاں کے خدا تعالی کھا غافل نہ کرے چھڈن پوئے جکا تمہاں جی دنیا ہے اوہا بھی دین جے حکم میں اچی ویندی ہی دنیا کمائن ہی واپار ہی کاروبار ہی ملازمتوں ہی بھی پوئے دین بن جی ویندو ہے جکڑے نیت نیک ہوجے تے اللہ تعالی جو حکمن تے ہلن جو عہد ہوجے فرمائن تھا تا انسان دنیا جے لائے پیدا نہ ہے کہو ویو دل پاک ہوجے ہر وقت ہی لو تڑپ لگل ہوجے تا کیڑی طرح خدا تعالی خوش تھی ونجے تا پوئے دنیا بھی ان کے واسطے ہلال آ انما الاعمال بالنیات یعنی عملن جو دار و مدار نیتن تے آہے سو ہی آہے وہ حالت جکا ہر احمدی جی ہون گرجے جدیں تہاں عہد کیو تھا تا اسی دین کے دنیا تے مقدم رکھنداسیں تا ان جو ہی مطلب آہے تا اساں جی دنیا بھی دین جے تابع ہوندی اساں کھا کو اڑو کم نہ تھیندو جکو اللہ تعالی جی رضا مرضی جے خلاف ہوجے سو خوش قسمت آہن اساں ماں اوہے جکے ہی سوچ بھی رکھن تھا ان کے مطابق پانچ زندگیوں بھی گزارن تھا جکڈیں ہی نہ تو نہ اساں جو حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام جی بیعت کرن اساں کے کو فائدہ دیندو نہ اساں جو مسجدوں ٹھائن اساں کے فائدہ دیندو جڑو کہ تما جانو تھا ہنن ڈین میں تما جو جلسو بھی تھی رہوا تا ہی جلسو بھی تما کے کو فائدہ نہ دیندو چو تو حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام یہ ہی فرمایو تا ہی جلسو بھی کو دنیا جو میلو نہ ہے سو ہن جلسے میں اچن بھی مقصد اللہ تعالی جی رضا کے حاصل کرن دین جو علم حاصل کرن روحانی فیض حاصل کرنا ہے جیسا کہ میں نے کہا ہے کہ اس مسجد کے بننے سو یاد رکھو تا جڑو کمو چیو تا ہن مسجد جے ٹھہن سان گڈ تہاں میں پہریاں کھا ودھی کرے پاک تبدیلیوں ہون گھرجن ان سان گڈ ہی تبلیغ جا بھی نوا رستہ کھلندا انشاء اللہ تعالی تا تہاں جی عملی حالت کے ڈسی
माण्हुनि जी इस्लाम ॾांहुं तवजो बि पैदा थींदी। तंहिं करे पंहिंजे अमलनि खे बि अल्ला ताला जी रज़ा जे मुताबिक़ ढालण जी कोशिश कयो। तबलीग जे बारे में बि मां ज़ैली तनज़ीमुनि ऐं जमायती निज़ाम खे ख़ासि तवजो ॾियारण चाहियां थो त हिते बि सिर्फ़ पंहिंजे रिवायती जेको तबलीग जो तरीक़ो आहे उन ते ई इनहिसार न कयो ऐं वेही न रहो त बसि असीं जेको कयूं पिया था उहो ई काफ़ी आहे असांजे लाइ। बल्कि तबलीग जे लाइ नवां नवां रस्ता ॻोल्हियो, नवां नवां तरीक़ा ॻोल्हियो, इस्लाम जो घणे खां घणो तारुफ़ करायो। हाणे मोरी ज़बान में जेको क़ुर शरीफ़ जो तर्जुमो थियो आहे इन बि जमायत जो हिकड़ो तारुफ़ करायो आहे। इन्हनि जी पंहिंजी ज़बान जे टीवी बि ऐं रेडियो बि उनखे सुठी कवरेज ॾिनी आहे। ॿ ॾींहं पहिरियां जेको फंक्शन थियो त मस्जिद जे इफ़्तिताह सां मज़ीद तारुफ़ थींदो। सो ही समूरा इंतज़ाम जेके ख़ुदा ताला कया आहिनि, जेकॾहिं असां उन्हनि खे ख़ुदा ताला जे दीन जी इशाहत जे लाइ इस्तेमालु कंदासीं त ख़ुदा ताला जी रज़ा हासिल करण वारा बि बणजंदासीं। सो अॼु जिथे पंहिंजनि इबादतुनि जा हक़ अदा करण जी कोशिश करण जो अहद कयो उते आला अख़लाक जे ज़रिए पाण में अल्लाह ताला जे हुकमनि ते अमल कंदे मोहबत ऐं प्यार ऐं तआवुन खे बि वधायो ऐं पोए इलाइक़े जे माण्हुनि खे बि सचे इस्लाम जो तारुफ़ करायो। इस्लाम जे ख़िलाफ़ जेके ग़लति फ़हमियूं पैदा थियल आहिनि उन्हनि खे ख़तम करण जी कोशिश कयो। थोरो अंगु बि जेकॾहिं आहे त जेकॾहिं इरादा मज़बूत हुजनि, इरादा सुठा ऐं हिमत जवान हुजे त थोरो अंगु बि घणो कुझु करे सघे थो। अल्लाह ताला इन जी सभिनी खे तौफ़ीक़ अता फ़रमाए। हीअ एॾी सुहिणी मस्जिद जेका तव्हां ठाही आहे, दुनिया में जेके अहमदी वेठा आहिनि एम टी ए जे ज़रिए सां अॼु सभई ॾिसी बि रहिया आहिनि, अहमदिन खे बि कुझु ख़्वाहिश हूंदी आहे, दिलचस्पी हूंदी आहे त इन जो तफ़सील बयानु कयो वञे त मुख़्तसरन मस्जिद जा कवायफ़ बि ॿुधाए छॾियां। हीउ त मां पहिरियां ॿुधाए चुको आहियां त इन ते घणो ख़र्च थियो आहे, टे ढाई हिकु मिलियन डॉलर ऐं मस्जिद बैतुल मुक़ीत इन जो नालो आहे जेको पहिरियां हॉल जो नालो हुयो। ऐं हीअ जॻह बि इन लिहाज़ खां भली आहे जो रेलवे स्टेशन ऐं शहर जिनि ॿिनि वॾियुनि मोटरवेज जेके आहिनि उहे हिन खां कुझु मिंटनि जी मुफ़ासिले ते आहिनि ऐं इन जी एराज़ी कुल एराज़ी हितां जी पोणा ॿ एकड़ा जेका 1999 में ख़रीद कई वई हुई ऐं 256 चौरस मीटर जो हिकड़ो हॉल मौजूद हुयो। 2002 में लजना जे लाइ अलॻि हिकड़ो हॉल ठाहियो वियो 112 चौरस मीटर जो ऐं हीअ ॿई हॉल हाणे ताईं बतौर निमाज़ सेंटर इस्तेमाल थी रहिया हुआ। हाल जे मथां मिशनरी जो घर बि आहे। बहरहाल 2006 में जॾहिं मूं दौरो कयो त मस्जिद जे लाइ चयुमि। 2012 जुलाई में इन जी बाक़ायदा तामीर शुरू थी ऐं आगस्ट 2013 में तामीर मुकमिल थी। ॿिए माड़ मस्जिद आहे ऐं हेठी माड़ लजना जे लाइ आहे। मस्जिद जो हॉल 249 चौरस मीटर, ऑडियो वीडियो रूम आहे हेठि, कॉन्फ्रेंस रूम आहे ऐं अहिड़ी तरह वज़ू वग़ैरह जे लाइ सहूलतूं आहिनि। मुनारो बि इन जो नज़र अचे थो ॿाहिरां, एम टी ए ते दुनिया ॾिसी वरितो हूंदो। 18.5 मीटर ऊचो आहे, गुंबद जो साइज़ बि 8 मीटर आहे। निमाज़नि जी गुंजाइश ॿिन्ही हॉलनि में मोहतात अंदाज़ो जेको हिननि जो कौंसिल जे मुताबिक़ आहे उहो 600 आहे, पर बहरहाल 750 जे लॻभॻि निमाज़ी निमाज़ पढ़ी सघनि था इन में ॿिन्ही हालनि में, ऐं पुराणी इमारत जेका आहे उन में बि 300 निमाज़ी निमाज़ पढ़ी सघनि था। ॼण त तक़रीबन 1000 मुंहिंजे अंदाज़े जे मुताबिक़ गुंजाइश निकिरी सघे थी। पार्किंग जे लाइ 107 कारियुनि जी पार्किंग जी गुंजाइश आहे। लंगर खानो बि इन सां गॾु ठाहियो वियो आहे जंहिंमें 3.5 लख डॉलर ख़र्च थिया आहिनि, न्यूज़ीलैंड डॉलर।
اللہ تعالیٰ جے فضل سا جڑو کا جماعت جی روایت آ من گال کئی جماعت جے مانن وڈیوں ودی صدی قربانیوں ڈنیوں آہن عورتن پانجا زیور پیش کیا بارن پانجی گڈ کیل خرچی جی رقم پیش کئی مسجد فنڈ میں ڈنی پوئے ہی چون تھا تو ب موقع اڑا آیا مہینے کے آخر میں جدہ جماعت کے اکاؤنٹ میں رقم نہ ہوندی ہوئی کانٹریکٹر کے پیمنٹ کرنی ہوئی تا نیشنل عاملہ ذیلی تنظیمن بین مانن کن فوری طور تے لکھ ڈالر یا ان کا بھی متھے ڈالر گڈ کرے ڈئی چڈیا کن مانن اللہ تعالی کے فضل سے ایک ایک لکھ ڈالر کا متھے قربانیوں پیش کیوں ان کا علاوہ توفیق کے مطابق ہر ایک پانچ پانچ وس آہر قربانیوں ڈنیا غیر معمولی قربانی کی توفیق ملی ہے جماعت جڑو کا من تمام نڈڑی ہے خرچ تمام گھنو تھو بہرحال اللہ تعالیٰ ان سبھی کے جن ہی قربانیوں ڈنیا جن وکارے عمل کیا مالی طور تے قربانیوں نہ ڈئی سکیا وقت کی قربانی ڈنی اتن ان سبھی کے مالن نفسن میں تمام گھنی برکت وجھے انہن جے اخلاص وفا کے ودائیں دو ونجے انہن جے نسلن کے بے احمد سے ہمیشہ گنڈے رکھے ایمان اکان میں ودائیں دو ہلے نمازن جو حق ادا کرنا وارا ہوجن مسجد میں اچھی مسجد جو حق ادا کرنا وارا ہوجن پانچ گھرن کے بے خدا تعالی جے ذکر سے بھرنا وارا تھن حقوق العباد جے جذبے سے بھرل ہوجن صحیح اسلام جے پیغام کے پھیلان کی طرف توجہ دین وارا ہوجن جڑو کم ہوں چاہو ہنن ڈین میں تمہاں جو جلسو بھی تھی رہے ہوا ہے تین کرے ہنن ڈین میں خاص طور تے دعاؤں جی طرف بھی توجہ رکھو ہی دعاؤں گھرو تا اللہ تعالیٰ اساں سبنی میں پاک تبدیلیوں پیدا فرمائے پہریاں کھاں ودھی کرے اساں میں اللہ تعالیٰ جو خوف دل میں پیدا تھے پوئے ہنن پاک تبدیلین کے ہمیشہ پانچن زندگین میں جاری رکھنے والوں بنائے اساں سبنی جلسے تے اچن وارن جے لا حضرت مسیح موعود علیہ الصلوۃ والسلام جے کے دعاؤں کیوں ہیں انہن ماں حصہ وٹھن وارا بھی تھوں الحمدللہ نحمده ونستعینه ونستغفره ونؤمن به ونتوکل علیه ونعوذ باللہ من شرور انفسنا ومن سیئات اعمالنا من يهد الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله ونشهد أن محمدا عبده ورسوله عباد الله رحمكم الله إن الله يأمر بالعدل واللسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون اذكروا الله اذكروا الله يذكركم وادعوه يستجب لكم ولذكر الله أكبر.